अच्छा अपन माई के दादी के बोला के बतिया तानी से ई का करतल हो गजब तू तो कर जा जगह से बड़ी जोर का भूख लागल बा एगो दे दो से बिनिया के हमर देख के नी हरला से कुल खेलवड़िया धरना खो बागरे दे ना बहुत अनके खा खिलवाड़ी बनल बाड़ू एक महीना के भीतर तरह के देखे आवत सन कोई असन की कोइसन दुबर पातर भी आजकल नोतियल आवत सन हुआ न त का हां त मोट का त भैंस नियन के पसंदो ना करियो सन जानते उसकी हार्ड रहले त मास्टर के मास्टर रहता हाड़ ना उखला जल्दी हमरा घरे पीली लिखा बिया बुझाइबे ना करला के केने पेट बा केने डाल ए दीदी तू त उतना झेलत रही सामान ननद रही त कहिया लात मार के बहरी निकाल दे रहो का करी रे मजबूर बानी जल्दी से गांव टोला के खाली देख के गांव टोला खाए के देता टुए अरे अतना करतन तब तो ई हाल बा तब कोनो से जाके कह देबे ऐसन कर टू अरे का टुटा पर के रहला से अच्छा माये संग मर जा जानत है से एकरा में हमारो फायदा बा काम धाम सब करले जान न त कहिए जइया बुढ़ को कनी दाँत चियार के गोइल ओही दिन हमरा निकले के पड़ी बहरी जी बियाह करे खोन त कोनो पागल बौरा सन का से भिखारी से करा दे का तिलक दे दे का खोज जे भिरे तोरा का लगता के धइले बनी के नोट का देवे के दीदी देखल रे हमनी के फुआ में सोकना रहे लरुआ थे चलो करे ले करा दी ओकरा से मारे बताइए बियापन बहुत बड़ फुआ भी है ना हां उके फोन ओकरे से कह के कहले रही तो कहते न हां लइका के लाइन मार देले बा एक कलम से काम ना करे हां त अभी ना कहिए 5 साल के बाद बखे भिखरा ले कमाल है सेवा सत्कार करावा ले ना रे मारे लगो है हां हायो खो खो भौजी भैंस के लिए हन डाल देहनी बर्तन देहनी भारी देहनी बड़ी जोर के भूख लागल आए ये दीदी आप मैडम दी ए दीदी आप कहे के मतलब इनकरा के ले हना डाल बड़ी जोर का भूख लागल बा एगो दे दो से बिनिया के हमर देख के नी हरला से कुल खेलवड़िया मन त पता के दाब दी ये कहल न टूटा पर कोई के ना होल सन देखे जन ला चूहे लागल है नौवा के देख त दाढ़ी बढ़ लागल भूख लागल का जैसे मेरे से कुछ नहीं के खाइले ले लेखो खो दीदी जीव चटाओ चल लेखो खिया ललाई ले बाड़ू खेलवाड़ी हां आ टोला भाला में चल कर कहत कि खाए पानी ना देवे ले असही जियत रे हम कोई नहीं कर अरे दीदी आई कितना सिंगार पटाय क करे हतिया रे रखले बेटावा का यार बिछी यार भागी भोक कर के पति हमरा नहीं के हम सर कोनो काम नहीं के कोई जागे जाने में कर बारे में बुझिया ओही दिन कर काट के अधो के जैसे मरदा के भरले डरम में न एकर के हम बहुत डराम में ना बुझ जान ले आ तोरा के प्लास्टर कर दे न जमीन के नीचे डाल के पत्तो लासो के ना ए खोजहार के बारे माई होले के बाप फलई के टुओटा पर जियल चाहे मरल बात बराबर होले दीदिया बात देख किसी मत कर तू छोटे है सर बियाह शादी के दिन आवे लगो एकर तू जानते से मन तो करता न के कर के भेज दी कहीं जान ले तोरा रही तो मनहूस अपन छाया गिरैले रही ना भौजी हम कुछ ऐसा ना करब 2400 घंटा रुआ लक्ष्मी घर के ले गई रोवत फुलछनी ई नहीं का बुझात कि चार फटक तक गहूं धोदी भौजी लुगा खोले भाई भौजी के बहिन लुगा खोले भाई सूट खोले भाई तब बेथी कर दी खींच दी अरे माई ई बुझाता है तो ऐसा ना हो के देता मेरे काहे माई के खा चबा गइलू की बाजब रे जीजे तो ना अरे रिक्शा वक्त चलो ना पकड़वाई हमर बहिनिया के चलो बाप रे बुचिया रे कह दे पर लोर पछले हो न त याचे न त अखिया निकाल लेबे अभी चिंता नहीं थे कहां गइली तू आखो चौला में कितना कीड़ी पड़ गइल बस कहत नहीं के जी आ ओ घर से ओ खाली मांग के लाई छाट के चौरा के धो दी लेकिन मरद हमर सुनते नहीं खन ऐसे बना के दे दे खाए के ना लगे 4 बड़ पर डाक के दीदी जी के हो ये ए दीदी जी के जी अक्का जी अभी ले चावरे बनाओ तनी का अब को खाना बना के नहीं बनावत जानता हूँ सोचते ना कि बिन के धैले बना के आराम पड़े तो तुरंत तसली बैठा बनाओ बहुत भार पड़ेगा ना लोकत रहे दुआरवा पे त अकेले मन ना लागत रहे त आ गइल हनी आ उ तन कुछ काम हो रहे क्या बोलो कहानी ना के दे देती तनी आटा हमारो रागुल बाटे डलले बानी अभी सुखाइल न के गेहुआ आज हमार देवरा दे के ना मिलिया पे पिसाए खातिर के पिसाइल नहीं खे समा के ले जाइयो पिसा के लिए हन तो कैसे रहुआ कहीं ना जी लगले बहाना करत रही ना हमार रहेला हबे के तो लगले दे दी ना देखो कोनी हम बहाना ना कर रहे जन बात रहल तो रियले बोलीला समझ लो अब ले बन पिसावे के पिसा के लगन तबे नु अब राउर सामान्य ह दे हम चाहे ना दे हमरा रे मन के ना बा आओ
आज सुनले हनी का हो आज के मैं की देखत गांव में का चलता बाखो हम घर से बाहर निकलबन त गांव चुप में ना रही रहुआ सब बने कोई कुछ छिपा लगी रहुआ ऐसे बात बतियावत लगी एगो बात कहीं कनी हां एक कान से कोई का बात सुनी ना तो दूसर के कान से निकाल देला वो बात के लेके चली ना हमर त इहे त हे भगवान ऐसन शासन ना ऐसन हो जाए कि कोई के भगवान ना दे इतना करेली बिस्मितर के बात बतियावत नहीं ऊ त इतना बड़ खेलक्कड़ है ना कि ओकर त बाते मत बतियाव हाजी दीदी जी ऐसे कुछ मानो आ हे बेचारी बुच्चा जी के देखला हनी ना बहरी निकाल के बड़ी आरी हुआ से गोबर पथवावत रही बताई नौकरानी निहन एकदम भुटपुर रंगीन बेचारी खटत रहेली तनको मतलब एको नतीजा छोड़ से बाकी रही नहीं संजी इतना मोही गलिए से जात रही देखनी ओकरा के मार ओठ रंग लेले बिया काली में बन गल बिया अब बैठ के दुआरी पे एगो लड़की ओकर घर देखत नहीं बिया वो कुल पाप कहां जाइए दीदी जी हां एक दिन पड़बे करी हां घर कोन आइल बैसो आ ये ओकर बहिनिया तो औरी छाटा छिना रही है जाना नी अरे इतना खिलकड़ बिया न उ एकदम बहिन के फल पे फल मांगाओ के खियाओ ए जो बिया न लागे वाला बा पर यही से सोचते नहीं हरवा में तो मिलेला ना खियावा के जगह जुड़वावत है और बेचारी जाता ओकर रोड डहकत नु भगवान देखत हन ठीक बा ओकर माई बाबू देखत हन केते दिन तू कर के मरे जे हम हमार नंदो जगह पे रहत ये दादा तो तरसी ने के भगवान कान हमरा के एगो ननद देहलो कम से कम कदर करत ऐसनी तो मानी कि माई बाबू नहीं खाता अब उहे ना सब कुछ बाड़ी आए उनका बियाह शादी कर देवेला आजकल देखा तानी हो उनका लड़किया रही गोरा जी के तो दुआहे लड़का बाटे कितना सुंदर बाटे आए हमहू एक बार कहले रही कि बियाह क के विदाई कर दियो लेकिन वहां के जाना था ना नौकरानी ने खटावत रही ना चल जिला के अपने घर में तो क्यों उनके टाइम पे बना बना के खाए के देही यार जी छोड़ी दुनिया के का बात बचेगा हम तो उनका बात बतिया तो सुन लियो तो लगे से गाड़ी दे बड़ी ये बात है ना जी यही के चलते तो कोई कुछ को बोला तो नहीं कि कोई से बाई ना कि झगड़ लेता है झगड़ा लगता है करे कोई के एगो नतीजा नहीं छोड़ा हम तो देखे ना हमरा के बड़ी माया लगल मन कर को बोला के बोला के खियाओ दे लेकिन ओहू खाती के उ चाची को देला रे नहीं देला खाना तो ओकरा खाती खूब चाची से झगड़ा कइले रही सन दोनों बाजे आज जैसन करनी वैसन भरनी एक दिन समय पे सबके भरही के बेटे ठीक बा कोनो करा ना कल कहीं जाई ना ठीक बा ना दे हम शाम के पहुंचा दे हम अगर मिल जी आज समय के देरा में रहन तो ले जे आके ठीक बा तनी आइन घरवा ना और कुछ काम रहे ठीक बाटे ठीक बा आज सुनी नी एने बात मत को हम जान जीव धोका धोका करेला आए हो खाना तू हमरा के जाना ताड़ू ना कि हम कहे जी के बात हो जी नहीं कइला तिल के बाद जन हर चीज तो अच्छा बात बताओ एक थरिया भात खा के हमने पचा लेते हैं बात नहीं पचल जी मजे तो इंसान कैसो ठीक बा जी कॉल के से कह मत ना ठीक बा जाके इहो जाना ना कि गली गली का भेदे ले तो चलली इनसे बतियो तो चलियो ना कहे कि फलनिए से मत कहियो तो चिलनिए से मत कहियो आग बोझन करू तो डराइबे ना करबू हट हम एकर टाइम वेस्ट करे अपन काम करी जाके हम बताओ भौजी के हम इतना घर में काम करी ना पूरा घर से बाहर माजा खाना बनाओ खियाओ सब काम करू भई से ने होने लेकिन भौजी के तो क्यों ना बुझाला ना उनकर बहिन बड़ी उनकर ना बुझाला भैया के तो जब से बियाह भइल तब से खाली भौजी के बात सुनेला वो एकदम बदल गइल बा माई रहे त कहत रहलन कि बहिन के कोनो एगो तकलीफ देई ना त मकर के चीर दे फाड़ दे भई क दे भाव क दे लेकिन भैया होते हमरा के जी बुच्ची काहे रोतै जी कुछ ना भौजी ए बुच्ची देखी रहो छुपावत नहीं ना तो ऐसन बात नहीं कि कुल बतिया हम नहीं जानत हैं जा है छोड़ी बाद में काम कर पहले सुन कनी कि खाना न देली से खाए के हाँ हम खाना खाई ना हम खाना खाई ना का करबे बुच्ची राउरो एकदम न कर में फूटल बा माई बाप तो अपने चल गई ना स्वर्ग में राउरा के धरती पे छोड़ देना झेले खाती के जाए दिन आज दुख करत नहीं बुच्ची ना कल दिन कोई घर जाइम ना तो सुख मिली करे के जाए दिन चुप हो जी मत रहो चुप बताई भौजी हम भौजी बाड़ी तो न भी हमर के ना मानेली जानेली खाना हमके ना खाए के देवेली भरा गइल हो काहे हो कने अब के का करता हो करे अपन माई के दादी के बोला के बतिया ताली से ई का करतल हो गजब तू तो कर जाय जगह से और तू बात बतिया ना जकरा के पुकार ना करबा अब वो तना नहीं बतिया कि लेके अपने घर वाला बुको अपने घर में नहीं रखेला जल दस के मुंगा दी तोहरो भगवान तुको बेटी देला भगवान ठीक बा ऐसे ही भगवान करे तोरो संगे चुपचाप रह सीधे मन से चल जा ना तुम चीनी में ना के केवन के हो हां बुझा गई रे चल तो गाँव फोन में कर कमाई का चले बाड़ू घर पर फोन चल तड़ू घर के माई बन जा तू
भौजी हम ना बोले नहीं भौजी उनका के